मन्नै इस केस की पूरी डिटेल चाहिए, शुरू तै लेके आखिर तक। चाय सर? बाद में। अर मन्नै न्यू बताओ, सब तै पहला छापा मारण गया कौण था उस कमीण के? एक मैं था जी, एक रामफल जी। वो कित सै? वो तो जदे बदली करवा गया था। मार पिटाई भी होई थी? हाँ जी, उसके छाती में बिंडा लग गया था और पासली टूट गई थी। पासली टूट गई थी तो बढ़िया केस बनाए, एफआईआर क्यों ना कटवाई? एक्सईएन साहब नाट गए थे जी, न्यू बोले एफआईआर कटवाण तै अपनी वैल्यू कम होगी, उसका इलाज बिजली महकमा करेगा। बिल्कुल, इब उस पर केस करना भी नहीं है, उसका इलाज आड़े तै होगा। उसका मीटर कौन सा लाग रहा है, नया अक पुराना? मीटर कोनी जी उसका। फिर तम उसके कूलर में पाणी घालण गए थे, मीटर कोनी तो? बस जी, के बतावां, बतांदे नै शर्म आवै। भोई नाचै थी, लेगी। उसके बारे में और कुछ कहना हो, कोई इन्फॉर्मेशन? उसका जी अंडरवर्ल्ड गैल कनेक्शन है। अंडरवर्ल्ड के हो है, बेरा है? जो मुंह म्ह आया बक दिया। ना जी, अंडरवर्ल्ड का कुछ कनेक्शन तो उस गाम में, मैं कुछ जांच पड़ताल करके आया हूँ। बता होगा, के जांच पड़ताल करी? जांच पड़ताल तो पूरी कोनी होण पाई जी। एक पागल वकील का और पाला पड़ गया, बेफालतू में हाथापाई और होगी जी। तू है के वो? हाथापाई के? तू तो गेर के छड़या है भूंडी ढाल। मेरे धोरै किसे नै वीडियो भेजी थी, एक वकील गैल गाड़ी के बोनट पै आडा गेर रखे हैं। साहब, मुंह मीठा करो साहब। किस खुशी में बख्शीराम? साहब, मन्नै टाटा सुमो ली है। Very good, congratulation. तू वो है ना जिसने एमएलए के पीए का कनेक्शन काट्या था? कनेक्शन कनेक्शन नहीं जी, आपां तो मीटर पाड़ दिया था। वो गहरी मीटिंग चल रही थी। क्यों होया? अरे के बतावां, एक माणस नै सारे महकमे का भोण बांध रख्या। वो ढिंढेरे वाला केस के है? हाँ। इस केस नै जोणै कई दिन हो गए, के लफड़ा है? रे महकमा आळां गैल एक दो बार मार पिटाई कर दी अर धोखाधड़ी भी। साळा का लोड बढ़ा दो, आपे को ढाली आ जाएगा। मीटर सै तो कोनी। मीटर ही नहीं था तो उड़ै के टक्कर मारण गए थे? डायरेक्ट तार तो लांदा होगा। साळा का फोटो खींच लो। अरे फोटो इतना खींच रहे इन पे। के बात रै, बिजली महकमे की नू तो बेइज्जती ना कराओ। चलो, मैं दूंगा तमने फोटो खींच के। रुको भाई, मैं भी चलूंगा। आजा तू भी। इतना एडवांस कॉन्फिडेंस बिजली आळा में पा सके। बाबू, मेरी माँ ने इस पे लिए थे काल ब्याह। भीतर तो सारे खराब लिकड़े, न्यू तो पूरी गारंटी ले था, फिर झूठ बोल के चेप गया। चल भीतर नै हो ले। छोड़ दे ना बाबू, गरीब माणस है। फिर अपणा कड़ै बैंक चालै? तन्नै इसकी गरीबी तो दिख गई, अपणा टोटा कोनी दिख्या, यो छाती पे खड़्या नाचण लग रह्या। वो मेरी आँख खुल गई। जा, इसकी ओर खोल दे, मसला बढ़ जा। आम ले लो, तरबूज ले लो, आम ले लो, थोड़े बच गए भाई रे, सस्ते दे दूंगा। आम ले ले। अरे के भाव कर दिया आम? 2 किलो ले ल्यां रे। भाई सस्ते लगा दूंगा। तो इस पे क्यों ले आम? परसों 2 किलो आम मेरी माँ का चेप गया, सारे के सारे खराब लिकड़े। चेपण ससुरा तेरी माँ जज की बेटी सै, जे थे उसे भी तेरा दे गया। बताया आमां का महंगा लिकड़ रहा है। मेरी माँ के बारे में किमे नहीं कह देगा ना, तो अड़े खड़े खड़े ही घेटी तार दूंगा। ओ मेरा आँख क्यों तार द्यो, 3 साल हो गए तेरे बाप नै लिए। ओ ताऊ, मेरे बाबू नै भी किमे नहीं कह देगा ना, उरे नाड़ तार दूंगा 1 मिनट में। रुकियो रे यार, बढ़िया नु हमने धंधा दिखा ले। छोड़ूं कोनी बेटा। ताऊ हुर हुर, कोना लागे, कोना लागे, ताऊ हुर हुर, ताऊ हुर हुर, हुर हुर, ताऊ कोना लागे, कोना। लुक ले बेटा, कितनी देर लुकेगा? छोड़ूं कोनी, इन टांगां नै तोड़ूंगा। कोई ना भाई, बाळक है। अरे बाळक कोनी यो, गभेरा है गभेरा। आज इसकी मुंडी नै फोड़ूंगा। मेरा पाड़ ले पुंजड़, हुर हुर, पाड़ ले मेरा पुंजड़। अरे भाई, कर लेण दे धंधा, बेच लेण दे आम। रामा के मार गोली, इज्जत बेइज्जती का सवाल है, तू परे निकल बस। तरबूज, तरबूज। रुक जा रे, तेरा तरबूज का सिर खोल लूंगा। ओ भाई, मन्ने कोनी बेचने आम, कोनी इसी कमाई की जरूरत। जाण दे मन्ने, तू लेंदा रहिए बदला। 15 किलो आम ल्याया था, 2 किलो रह गए। बेरा नी सवेरे पहलम किस साला का मुंह माथा देख्या था। बाबू, आम तो मीठा है। मीठे भी हैं, गुठली भी छोटी है। सार ला देना, गर्मी हो रही। वो बिजली आले आगे तो। दोपहर में कौन आवेगा? तेरे क्या हो गया? डर लागे है। या बात मेरी आंख्यां में देख के कह। किसे की आंख्यां में कुहा ले और कड़े कुहा ले, मन्ने इस मंडेर पे काल बैठा दिखे है। अच्छा, इसे गली में घर सै के? हाँ। आ जा तो। ये शायद उसे की लुगाई थी। दोबारा हो रहा है, तार पक्की लाई पाओगे, हाथों हाथ फोटो खींचना है। फोटो तारां कौन गा, घर ना बड़ गए। सब्जी वाला। तरबूज है, कैरी है, नींबू है। हाँ भाई, क्या दूँ? अरे, के लोगे? फोटो। फोटो? मैं तो ब्याह राख्या हूँ, छोटे भाई का देख लो, उसका टेस्ट भी क्लियर हो रहा है पुलिस का। अरे हम तन्ने कितने बंदड़ा ना बना दे, कितने कमा ले दिन में। दिखण में तो ठीक लागो हो, के करोगे ये धंधा करके? कहीं बता दी सब्जी खराब जा है, कोई फायदा कोनी। ले फायदा तेरा करा दूं, वो कोण वाला घर दिखे है, उसमें बिजली का तार डायरेक्ट लाग रहा है, तन्ने उसका फोटो खींचना है। मेरा क्या फायदा है? सांझ लग की दिहाड़ी खड़े खड़े बन जाएगी, जाते। अरे सोचे के है, 500 का नोट देंगे इब्बे। के बहाना लेके जाऊं? उसकी बहू इब्बे गई है। बहन जी, ए बहन जी, सो के करा? खींच लिया? उनने तारे कोन ला रख्या? घरां छोरा एकला पड़्या था कोठे में, मैं आग राख्या। उसकी तो उठण की हिम्मत कोनी। क्या हो गया? दस्त लागे भूंडी ढाल, मैं छेड़ राख्या। और उसका बाप? दवाई लेने जा रहे हैं। बोलो। बोलना के है, तार आप ही लावांगे और फोटो खींचांगे। तार लाण खातर तो घर ने जाना पड़ेगा। घर ने चाहे कौन, बाबू बाहर जा रहा है, बेटा खाट में पड़ा है, 1 मिनट का खेल है, फोटो खींच दिए बाहर। मैं चालूं भाई। चला। देख ले, यो फोटो खींच दिए, महकमा सम्मानित भी करेगा, ग्रुप फोटो में भी नहीं आने दूंगा। इनाम तो बहुत दूर की बात रही। चलो। रो लिया, हट जा साइड में, फोटो ले भाई। अरे इस एंगल ते ले। अरे फोटो की के जरूरत सै? वीडियो बनन लाग रही। रहने दो, क्यों खर्चा करो? वो सब्जी वाला झूठ बोल गया, साला कुत्ता। वो तो सही आदमी था, कुत्ते तो तम हो। सकड़ दोपहर लोगों की कांध कूददे हांडो। बहन जी, ए बहन जी, सो के करा? हाँ। अरे कित गई बहन जी? बहन जी तो गाम जा रही है। अरे कौन सा बहन जी आला? अरे भाई साहब, मैं था सब्जी आला। भाई सब्जी ली थी बहन जी ने 20 रुपया की, और थारे 30 रुपये बच रहे हैं। उतने मेरे पे खुले कोन थे, वो देण आया हूँ। कालू, चाय बना के ल्या। भाई, मैं चाय कोनी पिया करूँ। बैठ दे भाई, दूध पियोगा? ना भाई। तरबूज कटवा दूं, खा लिए? मैं ना जी मानता, थोड़ा सा कटवा दे। रहने दे, इतने खातर के तरबूज में बाड्डा मारेगा। या बात भी सही कहा है। ले भाई, क्या हो गया? घणा ईमानदार आदमी है भाई। भाई, ईमानदारी क्या होती है, तो मेरा कर्म है। इब नू और बता दे, आड़े के कर्म करण आया था? कर्म क्या होता भाई, 20 की सब्जी ली थी, 50 का दिया था। उस दिन 30 रुपये खुले कोन थे, आज देण आया हूँ। जब तै बिजली आले आणे बंद होए हैं, सब्जी के बढ़े हैं? थम भी कमाल हो यार, मैं रुपये दूँ अर थम नाटो। जिसका नाम लेके तू रुपये दे है, वह 30 रुपये तो छोड़, 10 रुपये म्हारे भी कोन छोटे। 30 रुपये तो बहुत घणे हैं। वह तो म्हैस के चोथ खातर भी लंका फूक दे। अरे तू साची बता, चाहे ना बता, फिर मैं तने एक बात साची बताऊँ हूँ। इस आंगण में हमने दो माणस जिंदे दाब राखे। क्या कर रहा है? बाबू, पाड़ लियो आंगण, मन्ने देख लिया ढंग, यो ना साची बोले। भाई, बिजली आला ने भेजो, 500 रुपये चाहिए थे। क्यों? इब तू उन धोरै जा, अर नू कह दिए। ठीक है भाई। और सुण, तेरा फोन तो म्हारा नंबर पर फोन मिला और गोज में घाल ले। हम थारी बात सुणते रहांगे। नंबर जी। मिला रै कालू। घाल ले गोज में। और फोन ना काट दिए, ना तो उसने पाछे पहले तन्ने काटांगे। ठीक है। बहन जी, ए बहन जी, सो के करा? ओहो, बाबूजी भी आ रहे हैं के? सारा गाम ने ला के भरे चौक में पीट्या था। कौन सा बेरा आया जो घर ने भी आ गया? चिंता ना करे, इब के पेटा भर दें, सही जगह पाया है। है नी बाबू? उदन तो उनसे खूब ऐड़े खाए, मैं चालो जी घर ने, इसकी नाड़े कोनी मुड़ी। इसका टेम ही है बाबू, किसे ने ठीक की है। टाइम तो ज्यादा, भागे तो पहले किसे ना मिला। किसने कही है? हमारी मैडम ने। वो झूठ कोन बोले। घणा गात तै बाहर ना लिकड़े, तन्ने बेरा है नी, बिना बुझे किसी की वीडियो बनाना कानूनी अपराध है। अरे वा भी सरकारी मुलाजिम की। किसी ओपरे घर में बड़ के तार लाके फोटो खेंचो, यो धर्म का काम सै? अरे कमीण के बीजो, क्यों किसी गरीब आदमी ने सेधो हो? तम तो वो करो हो, उसने के बोले ना करो अंग्रेजी में? बाबू, भ्रष्टाचार। तम तो भ्रष्टाचार करो हो। अर तू भी मानना नहीं, फिर आ गया। भाई, मर जाऊंगा, गरीब आदमी हूँ। गरीब हो चाहे अमीर, मरणा सब ने है। फिर तन्ने सड़ा लागे जल हाथ में ले राख्या है, म्हारे बिंडे नीचे मरेगा। अरे तम एक बात और बताओ, चल बैठ के बतलावांगे, पैर दुखण लागे, आ जाओ। इब नू बताओ भाई, मान ले तम ये फोटो खेंच ले जांदे, तो कितना जुर्माना लागे रे? बाबू, रामफल का तार पकड़ा था 10 दिन पहले, 40,000 फाइन लागे। और जुर्माना? जुर्माना ही लागे बाबू, फाइन है तो जुर्माना बोले हैं। उसका फोटो खींचणिया मैं था, उनका तो 40 में पांडा छूट गया था, थारा नहीं छूटेगा। उनका तो तू फोटो खींच के 40 ले गया, तेरा आड़े खींच रहा, तू कै देगा? वो फोटो कड़े, वीडियो बनी है, 40 के डबल हो गए। वीडियो में डबल खर्चा हो है, फोटो तो महंगी पड़े है। अच्छा रे। और फोटो तो सीधा क्लिक हो जा है, वीडियो बना दिया ना, फोन की गरारी भी तो जोर पड़े है। सही कहा भाई, इंजन चाल रहा तो गरारी भी घसेंगी। और क्या? मैं भी न्यू कहूँ, जिस टाइम तूने वीडियो बनाई उस टाइम फोन में चर चर की आवाज आवे थी, मन्ने के बेरा गरारी घसे हैं। अरे भाई, इतने तो हम भी पढ़ रहे सां। इसा कौन सी कंपनी का फोन ले रहा है गिरारी वाला? न्यू होलैंड का। न्यू होलैंड का? न्यू लैंड के ट्रैक्टर तो सुने थे भाई, ये फोन कत्ते आण लाग गए? ट्रैक्टर की कंपनी है भाई, फिर तो फोन पक्की गिरारी पाओगी। ओ भाई, गरारी कौन सी कंपनी की है, पाछे बेरा पाटदे रहियो। पहले हमारा हिसाब कर दियो, हमारे सत्संग में जाना है। सत्संग में भी जाया करें? और ओड़े तो मुक्ति मिले है। हाँ जी, बोलो। बोलण का नहीं, सुणन का टेम सै। जै या वीडियो आगे लग पहुंच गई, एसडीओ लग सस्पेंड सै। अर मेरी तो नई ज्वाइनिंग सै, जै यो काम हो गया ना, मन्नै तो फांसी खाणी पड़ जाएगी। सारी उम्र पड़ी सै, इसका इलाज तो फेर बांध देंगे, बांध देंगे नहीं, बांधांगे। फिलहाल नरम पड़ जाओ। लीलू भाई, इसमें म्हारी कोई गलती कोनी, ऊपर तै ऑर्डर आ रहे हैं। कितने क ऊपर तै? अरे तम छोड़ो भाई, तम एक काम करो, फोटो के हिसाब तै दे दो 40,000। देख, वीडियो की तो 80 बणे। 80? गेरा भी खर्चा है यार। बाबू, और कम कर ले किमे बात नै। इन्हें तो न्यू भी लोग बहुत गाल बके हैं बेचारां नै। अच्छा रे। हाँ। फिर तू न्यू करो भाई, 100 और कम दे दियो, और के बणै भी देखी जाएगी, नाश तो होगी। भाई, टाल नहीं हो जा रुपया की। फिर भाई नै कदे नहीं सैदांगे। भाई देख, ये तो व्यवहार सै, देणे पड़ेंगे। और हम टाल भी कर दियां रे भाई, हमने बैठक बनाणी सै। बाबू, चुबारा भी। हाँ, चुबारा भी। दे दे फिर, चालां, क्यों लेट करे? कित सै? वो ले रहे थारे एसी आले 20,000। भाई, ये 20,000 है, एसी लवाणा था। एसी तो रहने दे भाई, कूलर तै काम चला लेंगे, लाइट देगा बैठक में। बाबू, चुबारे में भी। भाई, 5,000 और दे दो, चुबारा में भी लाग जाएगा कूलर। भाई, हमने जहर की गोली दे दे। न्यू गोली कुकर दे दियां भाई, थारे बिना के है। बस तम आंदे रहा करो, अगले महीने अपना भात भी आ रहा है। भाई, फोन में तै वीडियो तो काढ दे। दे दे, यो काम भी जरूरी। आराम से काट ले भाई। न्यू तेरे मन में बात कोनी आवै भाई। दाम काट ली भाई। इब घाल ले बस। न्यू यो काम भी जरूरी था भाई। और गहरा जख्म जिगर में हो जाए, ना असर दवाई का। अरे के गुंजाइश काटड़े की जो खा जा माल कसाई का। अरे के गुंजाइश काटड़े की। जो रुपये दे गया था नहीं, इसकी